ते वो लड़का के से मोर से शादी कराबे ना, या तो कोनो डहर निकल जहूं, या तो मैं फांसी रोके मर। गे भांची, अब तुमन मोला खवाहू। दुनों डहर नी बने भांची। देख भगवान, हमर एक झन लइका ये कोनो डहर निकल जाही, या तो कुछ हो जाही, तो हमन बेऔलाद हो जाबो। तेकर ले बात ल मैं गौंटिया ला बता देथंव। अई सुन ना जी। हाँ, का बात हे वो? बात अइसे। कइसे? मैं सुंदर सगा के जोहार भेंट करवाएंव। बढ़िया पसंद करिस? पसंद कथों जी, का बोलथे जानथस? कइसे? माँ, अगर मोर शादी तुंहर भांचा सन कराहू ना, या कोनो डहर निकल जाहूं, या तो जहर खा के मर जाहूं कथे। हे भगवान, अरे कोन जनम में का करम करे हों, त एक झन औलाद ला पाए हों। आज भांचा ल बला डरे हों, भांचा ल कुछ कहत हों, भांचा नाराज होही, बेटी ल कहत हों तो जहर खा दूहूं कहत हे। अरे ये घर के इज्जत हे, नहीं, घर में सलाह हो लेथन, ओकर बादे बनही। सुनत हस गौटिन? हाँ जी। तैं जानत हस कहीं बात बर झुके नहीं हों। अरे भांचा ल बला डारे हों, नाराज हो जाही। कुछ बात ला तैं बना देते तो अच्छा रहिस गौटिन। ये दे जी, जब 20 साल बाद ये बात ला मोला बताएव ना, त मोला कतका पन तकलीफ होत होही। अउ देख के मोर लइका तो अभी सज्ञान हे, ओकर दिल में का बीतत होही। तेकर ले अगर मैं एक बात बोलत हों, अगर वो बात ला तुमन भांचा ल बोलहू, हो सकथे मान जाए तो अच्छा ही। ए गौटिन, अरे तैं एक ठा बात कथस जी, तैं 100 ठा बात बोल, मैं सुने बर तैयार हों। मैं जो सियानी ला घर में करत रहे हों, मैं कसम खा के बोलत हों गौटिन, ये बात ला बना देबे ते ताला चाबी तोला दे दूहूं गौटिन, तोला दे दूहूं। ये दे जी, भांचा ल ये बात बोलहूं, ये दे भांचा, ये बात ला मैं तुंहर मामी ल नहीं बता पाए रहेंव, तो तुंहर मामी थोड़ा नाराज हे। कुछ दिन ठहर जा भांचा, हो सकथे तुंहर मामी के नाराजगी दूर हो जाही ना, तहन बर बिहाव ला कर दूहूं कहिके बोले हंव। वाह गौटिन वाह। अरे मैं तोला अनपढ़ गंवार समझत रहे हों, लेकिन आज तैं मोर आँख ला खोल दे गौटिन। ये बात ला तैं सत्य बोलत हस। अरे लइका में तोरो हक रहिस ना। अरे मैं अकेल्ला ओला दे चुके रहे हों। ये बात सही बात कहत हस। मैं जात हों भांचा। हाँ, ले, ठीक हे जी। ए भांचा। हाँ मामा। तोर मामी कहना ये हे। हाँ। अरे, 2-4 महीना रुक जाए भांचा हा। हाँ, हाँ। काबर कॉलेज करत हे, अउ हाँ। ओला बताए नहीं रहे हों, ओकरो मन में कुछ खोटा हे, नाराज हे। हाँ, हाँ। तब ओकर मन हा मस्त माड़ जाही, तब तुमन हा घर में रही जातेव कहत रहे। अउ 8-10 ठक भैंसी भैंसा हे। अरे कन्हू नहीं आथे बनिहार कमिहा तो ओला चरातेव, घर में रहतेव कहत रहे। राम मामा, रहि जाहूं भांची, तो भैंसी भैंसा ल चराए बर कथे वो। रहि जाथंव भांची, कम से कम तोर मामी ला देखत रहूं। ए मामा। ओए। बन जाही। ए भांचा। हाँ। मोर बात के पालन भी हो जाही। हाँ, हाँ। अउ तोर काम भी सिद्ध हो जाही। हो जाही। ले चल। ले ठीक मामा। ये कर रहे रहा। हाँ। ए गौटिन। हाँ जी। अरे तैं जब बात बोले ना। हाँ। वो सिकन में भांचा भी नाराज नहीं होइस अउ मान गे हे वो दे हाबे। हाँ ले ठीक हे। एक काम करबे। हाँ। अरे मोला किसान सम्मेलन में जाना हे। हाँ। काबर धान पान बेचई हर थोड़ा लेट होत हे, पैसा में दिक्कत आत हे। हाँ। तो मैं जात हंव अउ लइका ल बढ़िया संभाल के रखबे अउ भांचा ल बढ़िया काम, मैं भैंसी भैंसा ला बढ़िया धो मांज के आनही, मैं जात हंव। हाँ ले ठीक हे जी, जाओ। जात हंव गौटिन, बाय बाय। हाँ। भांचा। हाँ मामी। ये दे गा। हाँ। लइका हमर अभी पढ़त हे। हाँ, हाँ। परीक्षा तो होय नहीं हे। हाँ, हाँ। परीक्षा हो जाही ना, तब बर बिहाव कर देबो, ठीक हे? ले न बनही। त ये दे गा, हाँ। आज जयंती किहिस ना। हाँ, हाँ। तन बरदिहा मन नहीं आए हे। अच्छा। तो भैंस भैंसा मन सब कोठा म बंधाए हे, वही ला तरिया ले धो के ले आतेव कथंव। सुनत हस मामी? हाँ। न तो तोहर वो गरवा कोठा ल देखे हंव, न तो तोहर गाँव के तरिया ल देखे हंव, त कति करा ल ढिलहूं, कति करा ल लेगहूं? अई, हमर लइका ल बुलाथों, दिखा दिही गा। अले भेजो। राधा। का होगे माँ? अई सुन ना बेटी। का बात हे? ते भांचा ला ना, हाँ। भैंस भैंसा कोठा अउ तालाब ला बता देबे। ले चल ठीक हे माँ, मैं दिखा देथंव। हाँ, ले जा। ले चल रे, चला। ओ तेरी। कइसे करथे रे? अई? देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, खींच के पकड़, खींच के पकड़, खींच के पकड़। सीधा चला। चल जान दे। कस रे, का तोला सीधा आ कहत हंव, त मोला का धक्का मारत हस? ते हचरक ले काबर तोर ब्रेक ला मारत हस? आई? तोर ब्रेक ला काबर हचरक ले मारत हस? आई, मैं सोझ रेंगत हंव, आगू आगू तोला आ कहत हंव। मोर गाड़ी क्लच प्लेट फ्री वाला हे। ले चल, आ। ले चलो। अरे, जादा हुसियार में एके नंबर के हे सेंट। ये सैंडल नहीं हो, जूता हे रे। कस रे, आजकल लड़की मन जूता नहीं पहिने रे? पहिनता है, पहिनता है। हाँ, त पहिनथे त के नंबर के? ए हा 7 नंबर के। ते कइसे जाने जी रे? काबर महूं पहिनथों, देबे का? या। ले चला। चलो। खड़ा हो। बोलो। सावधान। सावधान अइसने खड़ा होथे रे। कस रे बसौना। सावधानी ला कथे अइसे। ये ह विश्राम ए, ये सावधानी। सावधान ए, विश्राम ए। सुन। हाँ, सुना। ये जतका कोठा दिखत ना, दिखत हे। ये कोठा में ना जतका हमार गाय मन रहिथे। वहाँ दिहक जात ले। पूरा वहाँ जात ले। हाँ, हाँ, चुप, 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 चुप। आ, एती आओ। हाँ। एती बर ना हमार भैंसी मन रहिथे। भैंसी कोठा छोटे हे का कथों? हाँ, छोटे हवय। हाँ, हाँ, हाँ। आ, एती आओ। हाँ। आ, एती हमार छेरी मन बंधाथे। एती छेरी मन रथे। हाँ। रा चाय पिए के टाइम होही तहन दुहूं। आ, एती आओ। एती कोठार में ना, हाँ। हमार छेरी पठरू जतका पिला रहिथे ना, त इहाँ बंधाथे। एती कोठा तो कनिक मीडियम साइज हे। अइसे का? हाँ। आ, एती आओ। हाँ। तो का दूर हट रे, बदबू मारत हे, नहात नहीं नहास। जरा सुन ले समझ। चल। आ सुन। हाँ। ये गली ल देखे हस? हाँ, हाँ। ये गली ल धर लेबे। अउ ये गली ल धरबे, तहन ओकर बाद थोकन एती बर होबे। डेरी हाथ। गली ल धर के ओती होहूँ। हाँ, ओकर फेर जाबे। तहन फेर जाहूँ। ओकर बाद तहने फेर से जाबे। फेर से जाहूँ। हाँ, ओकर बाद तब फेर से जाबे। तहन फेर से जाहूँ। त उही छतरिया ए। कोन जनी ये गली ल धर के जाहूँ, ते बइठे ते मन कहाँ जाही? ले जा, जा रे, हिल। चलो रे गरवा। हाँ। हाँ, हाँ। हाँ, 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 चलो नहाए जाबो, चलो, चलो। हाँ, चल, चल, चल। चल रे, हाँ, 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 हाँ। हा, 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 हा। सबो ढिलाथे, अंधियारी खोली के बाँचे हे। ए, ए, हा, हा, हा। चलो भैंसी। हा, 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 हा। कोन टूरा रे दई? अंकरहा मन ढपेन दिस हे। हा, हा, ए टूरा। एती आ। काय रे? एती आ तो। ते मोला कइसे ढकेल देस अंकरहा रे? कोन ढकेलिस हे? ते हा। कोन कथे? सब झन कहिथे, देखेव ना बहिनी? वो दे। लबारी नहीं मारना भांची। ते टूरा मन कइसे ढकेल देस बता ते हा। ए टूरी। काय? ते कइसे करत रहेस इहाँ निहार के रे? आई, मैं सुघर गोमना बिनत रहेंव मैं हा। ते गोबर बिनत रहे? हाँ। अंधियारी कोठा में इसने निहर के गोबर बिनही रे? आई, त कइसे बिनथे गोबर ला या? आज निहरत निहरे। आई। काली मत निहरबे। काबर? ए साले का करिया पड़वा हरामी हे। ताका? ई। काई? ते अनन्या हरस का रे? हाँ, अते हैं। मोला नी जानत रे। आई नी जानो गा? मैं केचकेचा हरों रे। आई, ते केचकेचा? मन्नू गौटिया के भांचा। आई। सगा आए हों रे। काकर बर दे? राधा बर। आई, त का होइस या? पसंद नी करिस। आई। देखो तो बहिनी, अइसने सगा कोन पसंद करही, बता तो। ले ना, बोल ना रे। आई, देखो बहिनी, अइसने सगा कोन पसंद करही? यहाँ दे, आई, आँखी में कइसे चिपरा हे, नाक में रेमट हे, अउ तोर दांत ना देख ले। ले बता बहिनी हे। छी। अउ सगा कही ते ममा से नहीं, जीन टी शर्ट पहिन के आथे। ए टुरी। काय? ते मोर बेइज्जती करबे सही जहूं। काबर? मोर ये चिपरा अउ रेमट के बेइज्जती मत करे कर। काबर? ए चिपरा कतका पाव हे जानथस? ये बालोद में 950 रुपया पाव हे। ये दई, तो चिपरा को? त रे। आई। अउ रेमट के कतका किलो हे जानथस बालोद में? हाँ। 1350 रुपया किलो हे। ये दई। का काम आथे जानथस? काय काम आथे? अतकी चकन डार दे दारू में। हाँ। बिकट नशा चढ़थे। आई। बनेच कीमत हे दई ते। अब एकर बात करे रे। हाँ। ए टुरी। काय? जींस वाला मन ला देखे हस? हाँ। आधा बोच के हे। हाँ। चलत हे, जनो मनो अभीचे ऑपरेशन करा के आत हों तइसे। काका, रंग रंग के गोठियाथा। अउ बाहिर मरी ततका बेरा। ये दई, कइसे करथे हो? तब तक के पीला हो गे। अउ हमर ला देखबे रे। हाँ। झीम झाम देख। हाँ। आगू म जाके टेक। त रे काका गोठियाथस? अरे। काय? ए ननिया। काय? कइसे रे? कइसे? ते नानचुक रे त कइसे रेमटी रेच रे? वाह। त नानचुक के बात तो गोठियाथस जी। अउ कइसे रे? कइसे रे? तुंहर खेत। हाँ। अउ हमर खेत। हाँ। एके जगह रिहिस हे। हाँ, तहन कइसे होइस टूरा? तहन दूनों झन रे, नान नान रेहेन त। हाँ। बिना कपड़ा कइसे घुंडर रे? अरे! रंग रंग के गोठियाथो, कहीं नहीं लगे हो। एती आ, एती आ। काय? कइसे टूरा? काय? मोला बता दे सब झन ला। हाँ, हाँ। पूरा गाँव मन के मन जान डरे, बगमरक मन ह। हाँ। अउ तोला बता टूरा। बता ना रे। हमर ममा के भर्री हा। हाँ। अउ तोर ममा के भर्री टूरा। हाँ। एके जग रिहिस रे। हाँ। त कइसे टूरा ते हरे? हाँ। लोटा म रे, लोटा म। हाँ। पानी धर के। हाँ। कहाँ गे रे टूरा उड़ा रे? हाँ। त लोटा पानी गवा गे टूरा। हाँ। त कइसे टूरा? ये कइसे रगड़त हे खेत म रे? चुप रे, नान नान के बात ला बताथस रे। त तहूँ गोठियाथस रे। अरे ननिया। काई? एकदम स्मार्ट दिखत हस, माँ कसम। आई त नहीं दिखबो रे। ए रे ननिया। काई? सगा वगा नहीं आथे रे? नहीं आथे। मैं भेज दूँ का सगा? भेज देबे। ए ननिया। काई? बिकट बम दिखत हस, माँ कसम। त रे। ए ननिया। काई? सुनत हे? बता ना। सुन ना। बता ना। गजब नखरा वाली टूरी मोर तीर मा आ, पताल कस गाल वाली मोर तीर मा आ। गजब नखरा वाली टूरी मोर तीर मा आ, पताल कस गाल वाली मोर तीर मा आ। नखरा मोला झन देखा ले, आ ले अमरैया छा। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ले अमरैया छा। बेलबेलहा टूरा तोरे तीर मा नइ आंव, रंगरेला टूरा तोला कइसे बतलांव। बेलबेलहा टूरा तोरे तीर मा नइ आंव, रंगरेला टूरा तोला कइसे बतलांव। जा रे दीवाना तैं जा रे, नइ आंव अमरैया छा। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ले अमरैया छा। अब्बड़ सुघर दिखे गोरी तोर गाल के तिल्ली, का कहूँ ले जाके मैं भगा के बॉम्बे दिल्ली। अब्बड़ सुघर दिखे गोरी तोर गाल के तिल्ली, का कहूँ ले जाके मैं भगा के बॉम्बे दिल्ली। नखरा मोला झन देखा रे, आ ले अमरैया छा। अरे नखरा झन देखा रे, आना अमरैया छाँव। बेलबेलहा टूरा तोरे तीर मा नइ आँव। हाँ। रंगरेला टूरा तोला कइसे बतियाँव। बेलबेलहा टूरा तोरे तीर मा नइ आँव। रंगरेला टूरा तोला कइसे बतियाँव। जा रे दीवाना तैं जा रे, नइ आँव अमरैया छाँव। नखरा मोला झन देखा रे, आना अमरैया छाँव। नइ आँव अमरैया छाँव। आना अमरैया छाँव। नइ आँव अमरैया छाँव। आना अमरैया छाँव। चल रे अनन्या। हाँ। टाइम होथे, हमर गरवा बइला मन बाचे ढीले बर रे। हाँ जी, मोरो गोबर कचरा बचे हवे। मंदिर मामी गारी दिही मोला। हाँ। हाँ। बाय। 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 आ बाय। ऐ, काला कहिथे उसने रे? ठा ठा। ठा ठा। लुब लुब। हाय। लुब लुब। लुब लुब। अलुब लुब। अलुब लुब। भाग रे। माँ। ऐ काय बेटी? सुनत माँ। हाँ। मोर सहेली मन ह तालाब जाबो कहत रहिस नहाय बर, त मैं नहाय बर चल देतेंव कहत रहेंव माँ। ले जा बेटी, जल्दी नहा के आ जाबे, तोर बर नाश्ता बना के रखे रहूँ। ले ठीक हे माँ, मोर बर नाश्ता बना के रखे रहिबे। हाँ, ले जा। हाँ, ले जात हँव माँ। चल रे, बइला। आज मैं पूरा 12 साल के बाद आज मैं जेल से रिहा हुआ हूं। और हमसे जलने वालों, हमेशा जलते रहना, क्योंकि कैलेंडर बदलता है, रंगा नहीं। और अभी अभी मुझे सुर्खियों से पता चला है, मेरे बिना इजाजत के बगैर इस एरिया में उत्सव मनाने की योजना बना रहे हैं। लगता है लोगों के दिल में मेरा खौफ निकल गया है। फिर से दोबारा इस एरिया में जाकर दहशत फैलाना होगा। तो सबसे पहले मैं गांव के तालाब से होते हुए फिर गांव में अटैक करूंगा। चलता हूं तालाब की ओर। ए कोन हे रे? करिया करिया पहिने हे। लगता है मेरा आने का संकेत पहले ही गांव वालों को मिल गया है, पूरा सुनसान हो गया है। लेकिन ये तालाब तो बहुत सूना सूना सा लगता है, लेकिन ये कौन है जो अकेली इस तालाब में बैठकर मल मल के नहा रही है? जरा मुझे इसके नजदीक जाकर देखना चाहिए। क्यों ना मेरा सिलसिला इसी से चालू करता हूँ, तभी तो ये गांव में जाकर फड़फड़ाएगी, तभी तो लोगों को पता चलेगा कि गांव में डाकू आया है, डाकू। देखता हूँ। ए कोन हे रे? करिया करिया पहिरे। ये साले गुंडा हे का रे? अरे ओए! माँ कसम, तितली हरे साली तितली। ए तितली नहीं हे बेटा, फुरफुंदी हे रे, फुरफुंदी। अरे दिल लगाऊं तो दिल जले और होठ लगाऊं तो फिर ए का बरत हे, का आगी ताप के आए होही गा? जुड़ा ले बेटा, जुड़ा ले। होठ जले। अरे ओ लड़की। क्या है? अरे जरा अपना नाम तो बताना मेरी जान। अरे नाम जान के क्या करोगी? अरे नाम बताने में क्या हर्ज है मेरी जान? चलो तुम नहीं बताती तो हम ही बता देते हैं। लोग हमें डाकू रंगा कहते हैं, रंगा। गुंडा हे रे दादा, गुंडा। और जब से तुझे देखा हूं ना, माँ कसम मेरे दिल में कुछ कुछ होने लगा है। ए, तेरे घर में माँ बहन नहीं क्या? वाह! अरे ओए लड़की, माँ और बहन तो है, लेकिन जो इस दिल को बहला दे, तेरे जैसा छोरी नहीं है रे। ए, तो सही बात कर। अरे ओए जानेमन, अरे एक बार तो आके अपुन से गले लग जा मेरी जान। अरे इस दिल को ठंडक पहुंचा दे मेरी जान। ए, पहले अपना चेहरा देखो, उसके बाद मेरे से बात करना। चेहरे, अरे इस चेहरे में क्या रखा है मेरी जान? प्यार तो आखिर दिल से होता है ना, दिल से। और जब से तुझे देखा हूं ना, माँ कसम तेरा दीवाना हो गया हूँ रे दीवाना। ए, तेरे जैसी ना मेरे जूती की समान है। अरे ओए जानेमन, अपने आप को क्यों ज्यादा इतना स्मार्ट समझती हो मेरी जान? अरे मेरा बात मान जाओ, इसी में तेरी भलाई है। ए, मैं किसकी लड़की आपको मालूम नहीं है क्या? अरे किसकी लड़की है तू रे, ये भी तो बता दे। अच्छा, इस गांव की मन्नू दाऊ का हाथ लगा, मैं उसकी लड़की हूँ मैं। ओ, दाऊ की लड़की? हाँ। तभी तो बोलता हूँ साली इतना एटीट्यूड से क्यों बात कर रही है, लेकिन अब पता चला ये दाऊ की खून है ना। ओ, और क्या बोला? मन्नू दाऊ। ओ, ई साला नाम तो हमें कुछ जाना पहचाना सा लगता है। मन्नू दाऊ। ओ, याद आया, मन्नू दाऊ। उस हरामजादे को मैं कैसे भूल सकता हूँ? उसी हरामखोर के वजह से तो मुझे पूरे 12 साल जेल काटना पड़ा। और ये लड़की बोलती है, ये मन्नू दाऊ की लड़की है, तब तो खेल में और ही मजा आएगा। जैसे भी करके इस लड़की को अपने घेर में पहले फंसा लेता हूँ, फिर उस हरामजादे मन्नू को दिखाऊंगा रंगा से पंगा लेने का अंजाम क्या होता है। अरे ओए लड़की! क्या है? अरे हमसे नाराज क्यों होती है मेरी जान? माँ कसम, अगर तू मेरी बात मान जाएगी ना, तो तुझे पूरे सोने चांदी से सजा दूंगा मेरी जान। अरे चल फुट। अरे हमारी बातों में यकीन नहीं है क्या? अरे एक बार तो हमसे दिल लगा के देख मेरे जान। अरे पूरे इस छत्तीसगढ़ में राज करेगी राज। एक बार तो आके मेरे से गले लग जा मेरे जान। अरे चल, हवा आन दे। पंखा चालू कर दो रे। लगता है ऐसे में नहीं मानेगा। अरे ओए लड़की, जब तुझे प्यार से कह रहा हूँ, मेरा बात तेरे भेजे में नहीं घुसता है क्या? क्या बोली? अरे तू समझ नहीं पाए। अरे चल जा ना। अरे ओए लड़की! क्या है? रंगा को इतना हल्के में नहीं लेने का। तो? क्योंकि जो चीज एक बार मुझे पसंद आ जाता है ना, तो माँ कसम उसे हासिल किए बगैर मैं छोड़ता नहीं। तो तुझे कैसे छोड़ दूंगा रे? अच्छा। अगर तू मेरी बात नहीं माने ना, अरे तू कहाँ जाएगी? अरे तू किधर जाएगी? तेरा पीछा नहीं छोड़ूंगा। ए लड़की। हैं? अबे छोड़। अबे छोड़ ना। अबे छोड़। बचाओ। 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 अबे छोड़। साला। अबे, क्या की लड़की को छेड़ता है बे? अगर दम है बेटा, तो मेरे से लड़कर देख। अरे ओ हरामखोर! ए, आवाज नीचे करके बात कर। लगता है इसे भी मेरा परिचय देना ही पड़ेगा। अरे ओए लड़के। ए! अरे आग जला जला के मारता है। अच्छा? और पानी डुबा डुबा के मारता है। अरे पहले अपना नाम तो बोल, तू है कौन? और जो रंगा से पंगा लेता है ना बेटा, तो रंगा उसे आसानी से नहीं, रंगा उसे तड़पा तड़पा के मारता है बे। गलती हो गया रंगा राजू। तड़पा तड़पा के मारता है। गलती हो गया रंगा राजू, गलती हो गया। साला। गलती हो गया। अरे ओए लड़के, इस बात को पहले समझना था ना, गलती हो गया। हरामखोर, रंगा से पंगा लेगा रे। गलती हो गया जी। गलती हो गया, लेकिन बहुत समझदार निकला रे तू, बहुत जल्दी हाथ जोड़ लिया। वाह, मानना पड़ेगा तेरी बात को। अरे ओए लड़के, हर किसी को मैं एक चांस देता हूँ। ठीक है बेटा, अगर तू अपना गलती स्वीकार करता है ना, तो जा, तुझे भी एक चांस दे रहा हूँ, जा जी ले अपना जिंदगी। चल अब निकल, फुट। अरे ओ लड़के, देख लिया ना, पूरा इस एरिया में सिर्फ और सिर्फ रंगा का सिक्का चलता है। माफ कर दी। माफ कर दूं? हाँ। और तुझे? हाँ। ये तो नहीं हो सकता मेरे से। सॉरी, मोर से गलती हो गई। यही तो खूबी है मेरे में, जो चीज एक बार मुझे पसंद आता है ना, नहीं। तो उसे हासिल किए बगैर मैं छोड़ता नहीं। नहीं, छोड़ दे। और साली, तू क्या बोल रही थी? तू मेरा पैर की जूती समझ रही थी ना? नहीं, नहीं। अभी तक तो तू सिर्फ रंगा का शरीफत देखा है रे। अब देख इधर रंगा का हरामीपना। नहीं, छोड़ दे। तूने रंगा का प्यार को ठुकराया ना लड़की। नहीं। अब देखता हूँ तुझे मुझसे कौन बचाता है। आज तेरी इज्जत से ऐसा खेलूंगा, नहीं। ऐसा खेलूंगा, नहीं। हर लड़की के दिल में रंगा का दहशत छाया रहेगा। नहीं। अब तुझे कौन बचाता है मैं देखता हूँ। अगर बच सकता है ना तो फिर बच कर दिखा मेरे हाथ से। नहीं। अरे तू जाएगी कहाँ? आज तुझे छोड़ूंगा नहीं। ए लड़के। अबे छोड़ ना। अबे छोड़। अबे छोड़। बचाओ। अब तुझे कोई नहीं बचा सकता। बचाओ। साला। बेटा, तू रंगा हो चाहे बुल्ला, अरे तू रंगा हो चाहे बुल्ला, मैं तेरा आज कर देता हूँ खुल्लम खुल्ला। अबे रंगा राव। अरे ओए! तेरे जैसे जैसे कितने मेरे आसपास नमस्ते करके चलता है बे, तो तू क्या चीज है? अबे ओए लड़के, ए! लगता हमरी बात तेरे भेजे में नहीं घुस रे। अब बेटा तू जानते नहीं, अबे मैं वो डामर हूँ। अरे कौन सा डामर है? जिस किसी भी रोड में एक बार मैं चिपक जाता हूँ ना, तो क्या होता है? तो माँ कसम पैदा करने वाले की, मैं वहां से निकलने का नाम नहीं लेता। अरे डामर के बच्चे, तू जानता है बेटा मैं कौन हूँ? अबे कौन है रे जो इतने समय से रंगा के प्यार के बीच में आने की कोशिश किया? तू है कौन? बेटा मैं वो सूरज हूँ, अगर जिस किसी पर पड़ जाऊं तो क्या होता है मालूम है? अबे क्या होता है? जल के पूरा राख होता है बे, राख। तो तू तो बेटा डामर है, वैसे ही पिघल जाएगा। अरे ओ लड़के! ए, आवाज नीचे करके बात कर। रंगा ना किसी से डरा है, ना आज डरेगा। अरे ओए लड़के, ए! लगता है तेरे जान की कीमत तुझे पता नहीं है। अच्छा? तुझे जिंदगी इतना प्यारा नहीं है बेटा, इसलिए तू मरने के लिए यहाँ आ गया। अरे, दम है बेटा तो फिर मैदान में खड़ा हो जा। ओ, रंगा को चैलेंज करता है, कल का लौंडा रंगा से पंगा लेना चाहता है। अरे ओए लड़के, ए! आज तेरा चैलेंज मैं स्वीकार करता हूँ बेटा। अच्छा? आज लेकिन रंगा एक वादा करता है। अरे, कौन सा वादा? आज की इस भरी महफिल में रंगा एक वादा करता है, अगर आज की जंग में अगर मैं तुझसे हार गया ना बेटा, तो क्या होगा? तो ये बाघमारा क्या चीज है रे, मैं इस बालोद जिला में कभी नहीं आऊंगा। ऐसा क्या? अगर तू मुझसे हार गए ना बेटा, तो फिर याद रखना, एक बार किसी को चांस देता हूं मैं, दोबारा किसी को चांस देता नहीं। अरे चलो ठीक है, चलो आ जा। चल फिर। आज तुझे भी दिखाता हूँ रंगा से पंगा लेने का अंजाम क्या होता है। रंगा को चैलेंज करता है। ए, काटू दे रहे रे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।